लग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घुक्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन चुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता एन्ने डंडिन मेन्तओन जेका ख़द्दी परब नू, ख़द्दी परब उल्ला अखड़ा अरगनर और मुन्दभारे एन्देर डंडिन पाड़नर अदिन तेंगोन। हाँ, एरा मना अंगी भटा गुने ई डंडिन ख़ोख़ा बहु पाड़नर, मुन्दा एन बग्गी पद्दा गुट्ठी नू मेंजका रअदन का ख़द्दी उल्ला अखड़ा अरगर की मुन्ध नू एन्देर डंडिन पाड़नर और बेचनर अदी ख़ोख़ा एन्देर डंडिन, मतलब मनी का मुन्दभारे ख़द्दी तोकना डंडिन पाड़नर अदी ख़ोख़ा धुड़िया, हाँ। तो ख़द्दी तोकना नू एन्देर डंडिन पाड़नर मुन्ध नू आ डंडिन इन्ना एन निमन तेंगोन, हाँ। तो एरा ई डंडी जे रई इदिन क्लास 9, 10, 11, 12 अरा BA, MA गही सिलेबस नू हूँ सज्जका रई, संगे संगे इदिन अनआरी ता कंपटीशन एग्जाम गुट्ठी नू हूँ सज्जका रई, तो अइय्या हूँ निमा गे ईद नलख चिओ, हाँ। मुन्दा इदिन अख़ना चाड़ रई का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अखड़ा अरगर की मुन्ध नू एन्देर डंडिन पाड़नर और ई डंडी गही पाड़ना गही एन्देर उइजी रई अदिन हूँ नाम इन्ना अख़ोत, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई, डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन, हाँ। तो एरा डंडी गही रागे एन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ऐ कुमरिया पीलू भैया तिताली मोलिन हो मसरती नानी। भला कुमरिया पीलू भैया तिताली मोलिन हो मसरती नानी। भला युनारी कलो बरी हो तिताली मोलिन हो मसरती नानी। भला युनारी कलो बरी हो तिताली मोलिन भैया मसरती नानी। तो एन घुक्तन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे।